जीभ कुल मानो ही लटकी। हाँ। मोई में है। हाँ। हाँ? हम कह रहे हैं, अरे मौका बीनत लेके प्रिया, हाँ। ओढ़े फिर रही, अरे ओढ़े फिर रही फटी जे फरिया। हाँ। आओ। मैं हड़ कछु। और फिर हाँ। जैसे तो हम आवे जावे में पहने तो हम डेली यूज में पहनत आई समझ। के बात में डेली यूज? हाँ। हाड़ काय कहते तुम? का के होए? तो मैं मांस हमें दिखाता ही नहीं कहना, मांस क्या देते? हम कहते तुम्हारे का? पहुंचा दे रुपया। पहुंचा दो ना सु। हैं तुम्हारे बाप ना इतने। जाए हम कह रहे हैं। का पहुंचाओ? अरे मौका बीनत लेके प्रिया, अरे रोजऊ गोरी चरा रही छिरिया, रोजऊ गोरी चरा रही छिरिया। ए, बोलो। अरे खावे नैया काल को। तो हम आए थे। हाँ। हाँ, तो जाओ। खावे नैया काल को। हाँ। और पटावे फिर रही ई माल को। खावे नैया काल को। कह रहे ई माल, ऐसा होत माल, देखो तो। मोए न समझ किराए को टट्टू। उसे बोलाए हो। हमसे न ओजमाए भाग जा घिनट्टू। चलो राजा। अबई भगो अस्पताल को। ये सो का कह दो तुम? एक तमाचा दे दे। और हम दे दे, सुने तो नहीं देखो। अबई भगो अस्पताल को, फिर रही पटावे ई माल को। देख राजा, हाँ। एक कोरे है कागज चली ना कलम, हम तुम्हें पटावे फिरे, तुमसे अच्छे जैसी तुम्हारी शकल है, वहाँ हस्बैंड के पाँव है उनसे। भाई साहब देख लो, कोरो हाँ, देख लो। कोरो कागज है जो। हम तो बात है क्या तुम्हारा जवाब दे रहे वो सुनो। हाँ, हाँ, गुदरी है धरी गुदरी। तुम्हारा हाड़ धरी गुदली कछु। गुदरी है धरी। एक कोरे है कागज चली ना कलम, और तुमसे है साझे हमारे बलम। बस इतना ही शक पैदा हो जाए। हाँ। ये का कह रहे हैं? कोरो है कागज, चली ना कलम, और तुमसे हैं साझे हमारे बलम। तुमसे सुंदर जैसी तुम्हारी शकल है, उनके पाँव हैं। गौर करियो, का कह रहे हैं? हाँ। तुमसे हैं साझे हमारे बलम। बलम है या है? अगर एक होतो तो हमारो बलम। हाँ। ओके, हमारे बलम। हमाओ बलम जा कह रहे हम। बहुवचन लग गया। तुमसे है साझो हमाओ बलम। हाँ। अपने बलम की बात कर रहे हैं। तो जा कही थी हमारे बलम। हमाओ बलम कह रहे थे। अब एक कर लगी, हाँ। हमाओ बलम। तुम्हारा हाड़ कर लगी। लेकिन राजा। हाँ। ए मौसम है सुहाना, मौसम है सुहाना, ए जी ना लगे। मौसम है सुहाना, ए जी ना लगे। साथिया नहीं जाना, के जी ना लगे। साथिया नहीं जाना, के जी ना लगे। ए, चाहे रिश्ता हो पुराना, चाहे रिश्ता हो पुराना, और घी ना मिले, साथिया नहीं जाना जहाँ घी ना मिले। और का? हाँ। घी खाने? हमें नहीं खाने। तुम खा लो, हम तो खाए पी से हैं, तुम्हें लगे पता लगा। हम को तो पूरो घी खा गई तुम। हाँ, तुम खा गए गोड़े कछु। हम आते तो बहुत है खावे। जे कौन भैंस को घी नहीं खाती ना गज्जा को। और की को खाती? लोग को घिया खाती। अच्छा। तमन दांत तुम भी खान लगो लोग को, सो मोटे हो जाओ। रामदेव बाबा को लोग है के नहीं? उनको घी चलत के नहीं? आओ। तने वो भैंस को ने गज्जा को। खान लगो ना सो तुम मोटे हो जाओ। ये तो हम खा खा के मोटे आ गए। आओ। आओ। सुनो राजा लेकिन, अरे बेताबी क्या होती है, पूछो मेरे दिल से। और नोरा कैसे निकरो है, ऊ चूहा के बिल से। तुम्हें खा लेने देना, कैसे निकले? बताओ, इत्तो सो बिल, इत्तो बड़ो नोरा कैसे कड़े? हाँ। तुम कैसे कड़े वैसी को निकरो जो, सुनो। अरे बेताबी क्या होती है, और पूछो मेरे दिल से, और तन्हा तन्हा रहती हूँ मैं तो भरी महफिल में, मर ना जाऊँ कहीं होके तुमसे जुदा। ओ नजर के सामने बिकट बसात। तुम्हारी नाक ही खराब हो जाए तो के लाने हम का कहें? वो नहीं बसाए, काऊ खा। नजर के सामने बिकट बसात। आओ। हमके गूंगा यार एक बार। आँखन के साथ साथ नाक भी खराब हो गई तुम्हारी। हाँ। हो नजर के सामने जिगर के पास। मेरे सूने अंगना में बहार आ गई, सावन की जैसे फुहार आ गई। अमुआ की डाली पे बोले कोयलिया, अमुआ की डाली पे बोले कोयलिया, वो गा गा के मुझको बुलाती रही। सैया रूठ गए ये मनाती रही, सैया रूठ गए ये मनाती रही, सैया। लेकिन हाँ। के रंग महल के 10 दरवाजे। ओ ना जाने कौन सो टोकलो खुलो तो। के रंग महल के 10 दरवाजे, ए ना जाने कौन सी वो खिड़की खुली थी। सैया ने कासो के नैना लड़ी थी। सैया ने कासो के नैना लड़ी थी। ए, इनकी मोहब्बत रेशम का जाल है दीवाने। इनकी मोहब्बत रेशम का जाल है, दीवानगी भी इनकी एक चाल है। ओ मोटो रानी। काय पतल्ला हो, काय ज्यादा हमें देख देख के। ओ मोटो। पतल्ले। हो मोटो रानी, कहो तो अभी जान दे दूं। मोटो रानी, कहो तो अभी जान दे दूं। ए मोटो रानी, कहो तो अभी जान दे दूं। मोटो रानी। अरे पतरे पतरे हो डोरा से। हम कह रहे मुट्ठी मुट्ठ, मुट्ठी मुट्ठ, मुट्ठ के अलावा कछु नहीं दिखा। मोटो रानी, कहो तो अभी जान दे दूं। मोटो रानी। कई मरोरा में मर जे हो। अब बई बिन्नू धोउत भगो। हाँ। और सासी के दे रोउत भगो। अब बई गोरी धोउत भगो, सासी के दे रोउत भगो। अरे प्यार करो तो फूल दें, अरे प्यार करो तो फूल दें, वो ज्यादा करो सो थूल दें। कोई बात नहीं, तुम थूल भी दो तो हम राजी हैं। हाँ। और लेकिन आदत नहीं छोड़ो। अब आपके सामने हमारे परमानंद योगी जी। हाँ।